मन्ने लगा वो पाट आगी, मेरी पगड़ी का दाग ला दिया उसने। बाबुल की दुआएं लेती जा, जा तुझको सुखी संसार मिले। कौन है या? नैना इब इस दुनिया में कोनी रही। न्यू किस तरह? वा छात पर बरात देखण गई थी अर करंट लग गया। तुझे याद ना मेरी आई, किसी से अब क्या कहना। नई नवेली दुल्हन घर नै बैठी सै अर तू यारां गैल टाइम बिता कै आवै सै। तेरे तै या उम्मीद ना थी बेटा। रो रो के अपने आप नै कमजोर साबित मत ना करे। तू न्यू सोच, तन्नै एक जंग जीतणी है। ये प्रवचन है ना, किसी और नै दिए। बेशक तू इस घर में रहती हो, पर मेरा तेरे गैल कोई रिश्ता नहीं है। अच्छा, इसका मतलब तो थारी चालेगी। म्हारै तो कोन्या उसकी रोटी बणाई होड़ी पसंद। वो बड्डे स्याणे कहा करें ना, बोले, "मर जाणा, दलिया नहीं खाणा।" आपां भी वही हैं। बाबू। हाँ बेटा। मन्नै घर जाणा था, वो बहुत टाइम हो गया बाबू तै मिले। कोई बात कोना बेटी, फेट आइए, मैं राज नै कह दूँ। राज, ओ राज, उरे नै आ। ये बहू का अपणे बाबू तै फेटण का जी कर रहा है, फेटा ल्या। मन्नै ठेका ना है, जिसनै जाणा होगा ना, अपणा आप चले जाएगा। क्यों? तू चला जाएगा तो के जोर पड़ जाएगा भाई? मेरे तो टेम कोनी। तो टेम काढ भाई, ऑफिस के काम तो न्यूए चालते रहेंगे। तेरा ब्याह ही न्यारी है, तेरा फर्ज ना बणता? मेरा कोई फर्ज कोनी, अर मेरी कुछ ना लागती, ठीक सै ना? कोई ना, तू उदास मत ना हो बेटी, मेरे गैल चाल पड़ी, ठीक सै? जा, तैयारी कर ले। प्रीति। हाँ माँ। बेटा, न्यू तो बात ना बणै। इसनै तो तेरा बाप भी काबू में कर लिया। इसकी वजह तै तो मन्नै खाण नै आवै तेरा बाप, माड़ी सी बोलूँ हूँ तो बोलणे कोनी देंदा। सही कह माँ, इसा तो कोनी था बाबू, जिसा इब हो गया। इसका तो किमे न किमे इलाज बांधणा पड़ेगा, न्यू तो कोनी पार पड़ै। सही कह, किमे ना किमे जुगाड़ पाणी तो करणा ही पड़ेगा आपां नै। इब तन्नै साथ देणा पड़ेगा, और तो मेरा साथ देणिया कोई कोनी। माँ, जो किमे भी करै है, तावळी कर, क्योंकि तेरे जमाई का ही फोन आवै है। के बेरा एक दो दिन में आ भी जा वो। एक काम तो करणा पड़ेगा तन्नै, राजवीर बटेऊ नै न्यू कह दिए, इब नहीं आवै, इतनै म्हारा काम सफल नहीं हो ले। माँ, न्यू कह है, कितने दिन हो गए तन्नै रुकी नै, इब ना छोड़ूं रै, इब तो लेके जाऊंगा। बावळी बेटी, किमे भी बहाना लगा दे, कह दिए मेरी माँ बीमार हो रही है, उसके आसंग कोनी, कोई ना कोई बहाना लगा के उसनै उड़ै डाट दे। हाँ, ठीक सै माँ, करूँगी बात, लेकिन तन्नै भी इस बात का बेरा है, पक्का जिद्दी है वो, जो उसके दिमाग में आगी ना, तो इबे आ जाएगा वो। कोई बात ना, लुगाई तो कहवै ना, उस आदमी नै काबू में कर ले, अर वो तो तेरा बटेऊ है। तो माँ, तू बाबू नै क्यों ना करती? तू भी इसी इसी बात करी जा है, जिस तै मन्नै छो आ जा। तेरा बाबू न्यू मुट्ठी में था मेरी में, पर या डाकण आई है ना, उस दिन पीछे जमा न्यू फरार हो रहा है। सही कह है, बाबू तो मेरे ते भी राजी होकर ना बोलता, दूर दूर हांडी जा है, नूनी बेटी आ रही है, दो टेम बतला लूँ उसते। अरे तू राजी बोलण की बात करे है, धोरै खड़ी हो जाऊँ ना, तो भी बिल्ली बरगे घुर्रे काढै मेरे कान्ही वो। ठीक सै माँ, चल, तावळ करां। खड़ी हो। माड़े हो गए हनुमान जी, रोटी राटी नहीं खाते ढंग तै। बस इसी ए भूख लाग है जी, खाली घर खाण ना आवै है। हाँ, या बात तो सै, इब तो एकले हो रहे सो, फर्क तो पड़ जा सै। अर फिर ना कोई पोणिया, अपणे हाथ की तो इसी ए काची पाकी पोई जांगी। एकला आदमी का ऐसा ए जी करे जी रोटी खाण में, कोई जी करे तो पो ल्यूं, ना तो टाल कर दूं। उड़ै या भी न्यू ए करे जा है, न्यू मतना करया करो, टाइम पे खा पी लिया करो। बेटी नै याद आ रही थी आपकी, न्यू बोली मिलण जाऊंगी। मैं कहा चाल बेटा, मैं फेटा ल्याऊं सूं, राज नै टाइम ना था। ठीक करया जी, मेरा भी जी उठ रहा था। इस तै बताई थी मन्नै, अक तेरे बाबू का ही फोन आया था। वो एक जरूरी फोन आ गया जी। आप बात करो इतने। बाबू, या बात तो साची है। मन्ने लगा तम टाइम पर रोटी पाणी कोनी खांदे, अपणा ध्यान कोनी राखदे हो। ये खाऊं हूँ, एकला हो गया ना घर में, जी कम लाग गया मेरा। तो कुछ दिन के लिए मैं रह लूँ बाबू, आप बात कर लो। ना बेटी, इब तू दूसरे घर की अमानत है, अर तन्ने वो घर संभालना है, मेरा तो न्यूए टाइम पास हो जाएगा। तो बाबू, अपणा ध्यान राख्या करो, तमने बेरा है ना, अगर बीमार हो गए ना तो कोई कोनी देखे। ए ठीक सै मेरी माँ, राखूंगा ध्यान आगे तै। बाबू, नैना के बारे में कुछ पता चला है? ना बेटी। फोन फान, उसकी फ्रेंड के घर जाके देख लेंदे, कुछ तो पता चल जांदा। बस, ना तो उसका फोन आया अर ना मन्ने बेरा पाड़्या। और सुना? और ठीक है बाबू, बस तम आंदे जांदे रह्या करो तो मेरा भी मन और सा हो जाया करेगा। किसे बात की शिकायत तो नहीं तेरी उड़ै? ना ना बाबू, मैं तो बिल्कुल। आ जाओ जी। डिस्टर्ब तो ना करे था मैं? ना ना, किमे बात कोनी। बेटी, रोटी बना ले। हाँ। खा ले। और के, आज तो दोनों इकट्ठे खावांगे। राम राम भाभी। भाभी। हाँ देवर। दूध घाल दो ना। लाऊं हूँ। दूध तो ल्या दियो भाभी, लेकिन कित खू रे थे? कित्ते ना खू री थी देवर, बस नुए काम में लग री थी। इंसान मैं भी हूँ भाभी, समझ सकूँ हूँ। जिब भी इस घर में आऊँ हूँ ना, आपने हमेशा उदास देखूँ। के बात? किमे बात कोनी देवर, कुछ तो घर की टेंशन अर कुछ काम इंसान ने सोचने पर मजबूर कर दे। वाह भाभी, बात छुपाणा कोए तेरे तै सीखै। जो सच्चाई है ना, वा सब के स्यामी आ रही है। अर तेरे इस घर में बणदी कोनी किसे गेल, सिवा ताऊ नै छोड़ के। ना ना देवर, किसने कह दी या बात? मेरे तो सारे इतनी अच्छी तरीके से ध्यान रखे हैं। खुश हूँ मैं तो इस घर में। झूठी चेहरे पर हंसी ल्याण तै दिल का दर्द छुपाया ना जाया करे भाभी। बस एक अपना समझ के पूछ लिया था, तकलीफ में देखे कोन जांदे, थोड़े हांसदे रह्या करो। साथी गर तेरा साथ हो। देख राज, नू तो तू मेरा एम्प्लॉय है और मैं तेरा बॉस। तेरी पर्सनल लाइफ में इंटरफेयर करना लागे तो मन्ने गलत ही है, लेकिन तेरे तै एक बात पूछना चाहूँगा मैं। के सर जी? तेरे घर में कोई दिक्कत चल रही के? तू डे नाइट की शिफ्ट करण लाग रहा, के बात? तेरे घर आली कोनी? ना ना, इसी कोई बात कोनी, बस वा थोड़ी पसंद। पसंद ना पसंद तो भगवान का हाथ में है। जिसने तेरा पल्ला पकड़ रखा था ना, वा आई है तेरे धोरै। अर नू भी कितनी संस्कारी है वा, तेरा खाण पीण का ध्यान दे है, और तो और तेरा काम में भी हाथ बटावै है। अरे पागल, उसने टाइम दे, कमाणा तो सारी उम्र है तन्ने। देखो सर जी, साची तो मैं के बताऊं आपने, बस उसके साथ रिश्ते में जबरदस्ती हो रही है। अरे पागल, क्यों करण लग रहा है जबरदस्ती? उसने दिल तै अपना। बात तो आपकी सही है। चलो ठीक है सर जी, करूँगा कोशिश। कोशिश नहीं, अपना उसने भाई, क्योंकि उसने तेरी जरूरत है, समझा? दोस्त है, इस मारी समझाऊँ हूँ। अगर एम्प्लॉय की तरह समझाता ना, तो कोई फायदा कोन था भाई। ठीक है सर जी। दिल में बसा के तुझे दुनिया भुलाई रे, सारा जग छोड़ा हुई, संग संग चलूंगी मैं, बन के बसंती पवन, अपने गम मुझे दे दे, ओ मेरे सजन, ओ मेरे। सजन, ओ मेरे सजन। शाम सवेरे देखूं तुमको, कितना सुंदर रूप है, संग तुम्हारा ठंडी छाया। तू मन्ने नू बता, तू के करके मानेगी? मन्ने के कर दिया जीजी? करने भी रह के गया, तन्ने तो म्हारा सारा घर खराब कर दिया। कोई भी ना बचा इस घर में। मेरा बाबू ना ही तो मेरी माँ तै बोलता, ना ही मेरे तै बोलता। के करांगे हम इस घर में रह के? तन्ने थोड़ी बहुत भी शर्म आ कोनी आंदी? तो जीजी, मन्ने तो ऐसी कोई भी बात कोनी कही आपके बारे में बाबू तै अर माँ जी के बारे में। मैं तो और नू चाहूँ कि इस घर में सब खुश रहवें। रहण दे, घणी शरीफ मत बणे, मन्ने बेरा है तू किसी है अर किसी नी। अर जब तू इस घर तै लिकड़ जाएगी ना, जब इस घर में खुशी आओगी। तू चाहवे के, नू बता दे, तू इस घर ने खराब करना चाहवे के? बोल। देख प्रीति, जितना हक तेरा है ना इस घर में, उतना मेरा भी है। यो हक तन्ने धक्के तै बना राख्या है, ना ही तो हमने कदी तू अपनी मानी अर ना ही तन्ने कदे मानना, क्योंकि तेरा खानदान ही इसा है। तेरा बाप झूठा अर तेरी भाण भाजगी, अर तू भी उसे कैटेगरी की है, तू भी इसी ही पाओगी, तू भी किसे गेल भाज जाएगी। बस, बहुत हो लिया। फालतू नी। फालतू तू बोलण लाग रही है। तेरे पे खुद का घर तो बसाया कोन जांदा और मेरे घर में आग लगाण चाली तू। मेरे बारे में कुछ नहीं कह देगी, बता दूंगी तन्ने इबे। के कहूँ मैं तेरे बारे में? मन्ने इतने दिन हो गए इस घर में आए हुए, लेकिन तू निकलने का नाम कोन लेंदी। तन्ने बस एक ए चीज सोच रखी है। मेरी बात सुन, मेरी बेबे तै किस तरीके तै बात करण लाग रही तू? तो इसने तो देखो तम, या किस ढाल बात करण लाग रही है। मैं भी इस घर की बहू हूँ, पर मन्ने कोई इज्जत कोन देंदा। मन्ने कदे किसे तै शिकायत कोनी करी इस बात की। नौकर ने बहू का दर्जा कौन दिया करे? तू इस घर की नौकरानी सै, नौकरानी थी और नौकरानी रहेगी। मांग में सिंदूर नौकरानी का कोनी भरा जा, घरआली का भरा जा है, अर जदे यो दर्जा मिला करे। जबरदस्ती कोई किसी के साथ कुछ भी कर सके है, और बिना रजामंदी के है ना, मैं इस शादी ने शादी ना मानूं। आप चाहे कुछ भी कहे जाओ, लेकिन हकीकत ने कोई नहीं बदल सकता। मैं आपकी पत्नी हूँ और हमेशा रहूंगी। अच्छा, अपने आप ने पत्नी बतावे है? पत्नी एक घर जोड़या करे, ना कि घर पाड़या करे। तन्ने मेरे माँ बाप के और मेरे बीच में दरार पैदा कर रखी है, और काल की मरदी चाहे तू आज मर, तेरे जिसी 70 लियाऊं मैं। भाई, या कोनी मरे, या सारां ने मार के मरेगी। जब तै आई है इस घर में किमे ना किमे होण लाग रहा है। एक काम कर ने, इसने घर ते बाहर काढ दे, सारी कहानी खत्म हो जाएगी। अरे दुखी पाके अपना आप चली जाएगी, जब बेशरम होगी तो पड़ी रहेगी। और मेरी बात सुन, मेरी बेबे तै ऊंची आवाज में बात ना कर दिए, आज तो कर ली है, समझ में आ गई? चल, इसका मुंह मत लाग्या कर, चल। नहीं होनी भै। पहल्यां ए तै रस्ते अलग कर ल्यां। हो धन खोवणिया नींद नशे में, भाई माया मिले जागे तै। हो परम गति को जीव चल्या जा, बुरे कर्म त्यागे तै। हो धन खोवणिया नींद नशे में, या माया मिले जागे तै। ए काले मुंह आली, चाह की घूंट तो दे दे। कित बड़ के बैठगी? ए माँ, काम तो बस ध्यान नहीं जा है, और के करे है? बाप बरणी। कौन काले मुंह आली? ढंग तै नहीं बोल सकती? रजनी कित सै? उसे ने रुक्के मारूं हूँ, चाह की घूंट भी ना दी है इब ती। को डाणा हो रहा है। इब तो ना लिकड़ी है भीतर तै बाहर। क्या रोला कर रख्या माँ? अरे रजनी कड़े है? मन्ने के बेरा? मन्ने लागे संदीप गैल घर का काम करती होगी। जा, बुला के ले एक बार। इसी भली सै वा, काम कर लेगी। ये जुबान निचलाई टेक लिया कर। मेरी तो जबान निचली ए है। हाँ चाचा। रजनी कित सै? बेरा कोनी चाचा, अर तड़के की रसोई में भी कोनी आई। रसोई में ना आई है? तै टोह उसनै, कड़ै सै वा। अर जै तमनै किमे करया होगा ना, तो मेरे तै बुरा मत जाणियो। हमनै के बेरा उसका? ढूंढ उसनै। ये जी ना आ रहा है। पाई? ना माँ, किते भी ना पाई। जै वा बहू नहीं पाई ना किते, अर उसकै किमे हो रहा होगा, तो ये घर में किसे नहीं जीण दूंगा, पहला बताऊं सूं। तो हमने के करया है? हमने के उसतै किमे कही है? फिर कित गई वा? राम राम जी। राम राम जी। के बात, गलत मौका पै तो नहीं आ गया मैं? ना ना, इसी कोई बात ना है जी। रजनी कित सै? आ गया के हिमायती बनकर रजनी का। देख कितनी भोली शक्ल कर रहा है, जणु क्याहें का बेरा ही कोन्या इसनै। रिश्ता किसे और गेला करो हो अर ब्याह किसे और गेला। थारा तो खानदान ए खराब सै। एक तो पहले भाजगी अर एक इब भाजगी। चुप हो जी आड़े, ना सांस काढ ल्यूंगा। क्यों चुप हो जा बाबू, बहुत हो गया, इब बर्दाश्त ना होए। इनका तो पाणी पीणा ही बेकार है, अर तू इनके लिए रिश्तेदारी राखै है। वैसे छोरी, जिस बाप के ऊपर तम इसे इसे इल्जाम टेकण लाग रहे सो, इसा खानदान दीवा ले कै हांडोगे ना, जब भी ना मिलै। तन्नै बेरा भी है, इसनै के बलिदान करया है, इसनै म्हारी इज्जत राखी सै। ब्याह तै पहला इसकी छोरी करंट लाग के मरगी थी। नैना मरगी? घर तै बरात उल्टी ना जावै, ज्यातै इसनै छोटी छोरी का रिश्ता कर दिया। अरे, तमनै तो इसके चरण धो धो के पीणे चाहिए। संत आदमी सै यो, ना तो कितनी बेइज्जती होए म्हारी गाम में। या सोची तमनै? हाँ जी, इसमें छुपाण आली कौन सी बात थी? बता देंदे हमनै, इस पाप के हकदार तो कोनी बणदे हम। मन्नै वा कितनी तासे राखी, घर में पैर नी लागण दिए उस बहू के। रजनी का फोन। ठा भाई। गुड मॉर्निंग जी। मन्नै पता है कि आज आपनै उठणे में लेट हो गया होगा। माँ भी चाय वास्ते मन्नै आवाज लगा रही होगी, अर जीजी भी ग्रीन टी वास्ते मेरी बाट देख रही होगी। और सुबह ही सुबह बाबू नै तो जूस चाहिए ना। लेकिन मैं आज दे कोनी पाई। मैंने नौकरानी के अपने सारे फर्ज निभाए, जो तमने कहा, हंस हंस के सब कुछ बर्दाश्त करा कि अपनी शिकल ना दिखाइए, मेरे ते बात ना करिए। मैंने सब कुछ बर्दाश्त करा, सिर्फ इस उम्मीद पे कि एक ना एक दिन सब कुछ ठीक हो जाएगा। यो गुस्सा प्यार में बदल जाएगा। लेकिन जब आपने मेरे ते या बात कही कि मेरी जगह सिर्फ एक नौकरानी के बराबर है, अर बेरा नी कितनी नौकरानी ले आओगे थम मेरे जिसी। नहीं सहा जाता तो निकल जा इस घर ते। जद मेरी सारी उम्मीद टूट गई। एक औरत सारी दुनिया जीत ले जद उसका पति उस गेल होवे, लेकिन जद उसका पति उसकी बेइज्जती करे है, सम्मान कोनी देंदा घर में, तो वा के करेगी जी के? के करेगी वा इस दुनिया में? और क्या करेगी वा उस घर में रह के? बाबूजी, मैं ये जंग हार गई। अर माँ, बस मैं इतना ही कहना चाहूँ कि मेरे बाबू मजबूर थे, बेईमान कोनी। मैं थारे पे बोझ नहीं बनना चाहती, इस करके मैं यो घर छोड़ के जाऊँ हूँ, सारां ते दूर। हो सके तो मन्ने माफ कर दियो। Hello, hello. रजनी बेटा। बाबू, फोन तो कट गया। राज भाई, देख, या पीछे मंदिर की घंटी बाजे थी, इस जगह का मन्नै बेरा है। कड़ै संदीप वा? बेरा है तन्नै? हाँ, बेरा है। चल तो फिर, लेट क्यों होने लग रहा है? आ जाओ। चल। चल माँ। प्यार सजा है, प्यार वफा है, प्यार सजा है, प्यार दुआ। रजनी। संदीप, अरे कोई कोनी। या जगह थी ना बेटा? हाँ, या जगह थी। अरे फिर कित गई वा? है तो कोनी भाभी। अड़ै तो किमे भी कोनी संदीप। हनुमान जी, मन्नै माफ कर दियो, आपकी छोरी का ध्यान ना रख पाया मैं। जो आप तै वचन दिया था, ना निभा पाया, सारी इसकी गलती है। आप तो न्यू कहो थे, रजनी बहुत खुश है मेरे घर में, फिर यो के है? इसकी गलती हनुमान जी सारी। तन्नै समझाया करता ना मैं, पर तू मानी कोन्या। स्याणा, मन्नै नी बेरा था, कैसी गलती हो रही मेरे तै। सारा खोट मेरा है। जब मैं उसनै समझता, उस तै प्यार करता, तो आज या नौबत ना आणी थी। मन्नै कदे उसकी मजबूरी नहीं समझी। हमेशा उसनै मेरे तै प्यार तै बात करी, पर ना, मेरे उसके तेरे प्यार में इश्क दियां सूली टंग जावांगे, तेरे प्यार में इश्क दियां सूली टंग जावांगे। छड़ के ना जा सोणिए, कल्ले मर जावांगे। रजनी, कित चली गई थी तू? आपने ही तो कहा था, चली जा मेरे घर तै, मन्नै नौकरानी की जरूरत कोनी। होगी गलती यार, अर तू इस गलती की मेरे तै इतनी बड़ी सजा देण चाली थी। यार, मैं सोचा था मेरे गैल धोखा होया है, मन्नै सच्चाई का ना बेरा था। किस सच्चाई की बात करो हो जी? या सच्चाई तो सबनै बेरा थी कि नैना घर छोड़ कर चली गई, लेकिन उसमें मेरी के गलती? ना, ना, नैना घर छोड़ के ना गई। उस दिन उसकै करंट लाग गया था अर वा भगवान नै प्यारी होगी थी। ज्यांतै तेरे बाबू नै मेरे साथ तेरी शादी करवाई थी। बाबू, के कहण लाग रहे हैं? या बात सच है कि नैना इस दुनिया में कोनी रही? मैं जब बीच में आई थी, उस दिन भी मैंने पूछी कि नैना का कुछ पता चला, लेकिन तमने साफ मना कर दिया। बोल ना बाबू, सच है क्या या बात? के बोलूं? तेरा ब्याह होया पाछै बेरा पाट्या मन्नै भी सच्चाई का, के नैना छात पै चढ़ी थी बरात देखण खातर, अर वा घर के पीछे पड़गी, किसे नै देखी ए कोनी। जब सारा काम होए लिया, के बताऊं मैं, तेरी हंसती खेलती गृहस्थी नै उजाड़ दूं। बाबू, तमने यो फैसला बहुत गलत लिया। जे तम इनतै सच्चाई बता देंदे, क्या पता ये मेरे गैल इस तरह का बर्ताव ना करते। सच्चाई बेरा थी बेटा, तेरे बाबू नै बताई थी मेरे तै, पर मैं भी न्यूए सोच के चुप रह गया। इब बदनामी तो होए ली, बात नै बढ़ाण का के फायदा? बेटा, मेरे तै भी गलती हो रही है, मन्नै भी बाप समझ के माफ कर दे। थारी इन गलतियां चक्कर में या झील में डूब के मरै थी, यो तो मैं था, मैं बचा ल्याया। पागल थी के तू, इसा कदम उठाया करै? देख, मन्नै कही थी ना आप तै कि एक दिन मेरा घूंघट आप ही उठाओगे, अर होया ना वही काम। मेरे हाथ में तेरा हाथ हो, सारी जन्नतें मेरे साथ हों, तू जो पास हो, फिर क्या ये जहां, तेरे प्यार में हो जाऊं फना।